सॼी दुनिया जियां भिरिया सिटी जे शाह कॉटन फैक्ट्री में हिंदू बिरादरी जे ॾियारी जे तहेवार जे सिलसिले में तक़रीब मुनक़िद कई पई। रिपोर्ट कर रहा है राणा अब्दुल सत्तार। सॼी दुनिया जियां भिरिया सिटी जे शाह कॉटन फैक्ट्री में हिंदू बिरादरी जी वॾी ईद ॾियारी जे तहेवार जे सिलसिले में शाह ग्रुप ऑफ इंडस्ट्री जे MD सेठ प्रेमचंद कोहिस्तानी पारां ॾियारी जी तक़रीब मुनक़िद कई वई। तक़रीब में सवें मासूम ॿारनि अक़लियती बिरादरी जे मुअज़्ज़िज़ीन मुसलमाननि ऐं सहाफ़िन शिरकत कई, जॾहिं त अक़लियती बिरादरी जे मुअज़्ज़िज़ीन ऐं मासूम ॿारनि पूॼा पाठ कंदे पंहिंजे भॻवान हरि कृष्णा जी आरती लाहींदे शुभकामनाऊं पेश कयूं, जॾहिं त तक़रीब में ॾियारीअ जे ईद जूं ख़ुशियूं मल्हाईंदे केक काटे हिक ॿिए खे खेक खाराईंदे वाधायूं ॾींदे भरपूर ख़ुशीअ जो इज़हार कयो। ही ॾींहुं असांखे एतिरो सिख्या ॾिए थो त असांखे इंसानियत तरफ़ वञणु खपे, असांखे कंहिं अनाज तरफ़ न वञणु खपे। ऐं हिन सिंध धरती माताल आहे जंहिंमें असां जनम वञ भूमि आहे, जंहिंजे लाइ असां दुआऊं कंदा आहियूं त जीअं असांजा संत हाज़िर स्वरूप साईं साधराम साहिबु, साईं राजा विक्रमलाल साहिबु, उहे बि असांखे इहे चवंदा आहिनि त बाबा इंसानियत लाइ सोचो। हिन दुआनि सां गॾु पंहिंजे प्यारे मुल्क पाकिस्तान ऐं सिंध धरती लाइ हर इंसान ज़ात लाइ दुआ करो। ॾियारीअ जो ॾींहुं असांजो तमामु घणो ख़ुशीअ जो ॾींहुं हूंदो आहे, जंहिंमें असांजा मिट माइट भेण सजण सती सभु ईंदा आहिनि, उते गॾु थींदा आहिनि, जंहिंमें असां हिते अक्सर करे ॾिया ऐं मेणबतियूं जलाईंदा आहियूं। हीउ जेको असांजो साल जो ॾींहुं ईंदो आहे तमामु वॾो ॾींहुं हूंदो आहे, जंहिंमें असांजा हर रिश्तेदार ॿिया अची पाण में गॾिजी ख़ुशी मल्हाईंदा आहियूं ऐं असांजा नंढड़ा बि हिन में तमामु घणी ख़ुशी मल्हाईंदा आहिनि, जंहिंमें फटाका बम बम ॿारींदा आहिनि। ॾियारी आहे, श्री रामचंद्र सीता लक्ष्मण राम इहे सभु अॼु ॾींहुं आया आहिनि। इन ख़ुशीअ में हर घर में ॾीओ ॿरंदो, इन ख़ुशीअ में नंढो वॾो ॿार बचो सभु झूमंदो नचंदो ऐं तमामु वॾी ख़ुशी जी ॻाल्हि आहे ऐं जेको असां ख़ुशी मल्हाए रहिया आहियूं। असां ख़ुशी ॾाढी आहे असांजी, असां फटाका फाईंदा, ख़ुशी असां घणी खणींदा। असांजो अॼु ख़ुशीअ जो ॾींहुं आहे, सभु असां हिंदू बिरादरी जेके बि आहियूं असां पंहिंजी ख़ुशी कंदा आहियूं, मेलनि ते वेंदा आहियूं, ॿाहिरि घुमणु वेंदा आहियूं, ॾिया ॿारींदा आहियूं, फटाका फाड़ींदा आहियूं, ॿियो सभु कुझु ख़ुशी आहे असांजी सभु। भिरिया सिटी में भी हिंदू बिरादरी पारां शाह कॉटन फैक्ट्री ते सेठ प्रेमचंद कोहिस्तानी पारां हिकु मासूम ॿारनि जे मान में जेका आहे ॾियारी जे मौक़े ते हिकु रंगारंगी तक़रीब जेका सजाई वई आहे। हिंदू बिरादरी पारां जेको आहे इंसानियत जो पैगाम ॾिनो वञे थो ऐं उहे जेके चवनि था त इंसान जी ख़िदमत जेका आहे उहा लाज़मी आहे ऐं असां इंसानियत जी ख़िदमत ते यकीन रखूं था। कैमरामैन राणा आमिर अली सां गॾु राणा अब्दुल सत्तार, आवाज़ TV न्यूज़ भिरिया सिटी।